जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल, मतलब आप मन के यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग मा। और संगवारी हो, आज कुछ दिन होए से पानी वानी गिरत नहीं है। हाँ, त हमन के गांव के बहुत धुर्रा फुदका उड़े ले स्टार्ट हो गए हवय। और मैं हा कोचिंग वोचिंग से आ गए हूँ, एकदम शाम हो गए, 5-6 बजे स्टार्ट करत हूँ शायद तक से मैं व्लॉग ला। 6 बजने वाला है संगवारी हो, लेकिन फिलहाल व्लॉग तो जब चाहो तब बना सकते हो, है ना। वैसे संगवारी हो, आप मन हा बताओ नहीं कि आप मन कहाँ कहाँ से मोर वीडियो ला देखथो, तो कमेंट में जरूर बताओ, है ना। और साथ में अपन गांव और जिला के नाम ला मेंशन कर दो, ठीक है। चलो, सब बने रहो व्लॉग में। काय काय होही आज के व्लॉग में तो मोला खुद ही पता नहीं है, बाद में मैं एडिट करे टाइम देखूँ। त अभी नहीं फोन करे है, वो तोर फोन कर रहिस कैसे? हाँ, घर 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 आवाज आत रहिस। आत रहिस ता। तो तै क्रिकेट देखथस भूरी? अउ दाई कहाँ? सेव, अत्ता कन सेव लाहे गा। तब कोन आहे तेला बतात ना संगवारी। तो तोर हाथ ले मैं का बूता करा तेला बतात पहली। हाँ। एक ठो आत, हाँ, अभी मैं मिल के आत हूँ। ठीक है, ये लो पकड़ सेव ला। ना है हमार घर, चलो आप मन ला मैं मिलात हूँ, है ना। व्लॉग ला मेरे आत रहे, हाँ, शाम तक आ जाही क्या, शाम हो गए है। अउ चलो दिखात हूँ, है ना। फिर कती हे, वह दिखत नहीं है। टाड़ा, टाड़ा, देखा, देख, मस्त दिखा रहा है। देख, पावरा था। ए, देख, मस्त दिखा रहे। ए, बेंदरी। आज तू नया देख कपड़ा पहने, इतना नहीं बैठा है तो। हाँ, वो पहले सुखा गया, तो ऐसा दिखा। मस्त दिखा। पोज दे दे तो। कैसे बेंदरी? ए देख, पूरा सुखा गए हे बगा, है ना वो? कैसे? भोकवा गए यार वो। दे ना वो करिया महूला। भर ली मुंह में। चाबे से चाबे। देख संगवारी हो, भूरी है, भुरका तक लो नहीं बचाई, सो खा ली सब ला। ना भूरी। मैं आलू छिलत हंव रे। सुन, सुन भूरी। ए भूरी। तमाम। अउ तब तय खा। मैं अच्छा खावा वो। खा ले पूरा खत्म। अब निकाल के आ जाते ना। अब नहीं, ये काला रे। निकाल के दे। देख तो। ओ देखो, पहली आवे ना, तो मोर लंग नहीं आवत रहिस, पवाए नहीं, आज आते साथ पवा गए। लाइट में जाथन गा, ओती एकदम हमन ह करिया दिखे लागथन, गोरिया आदमी दोनों कोई। ए रे, मैं मोर बहिनी दोनों कोई। ना परी, एती देख तो, एती, एती। एती देख ना, एती। चलो। का का ले आया है? ए, रिमोट ल छीन ली भैया हा। पढ़ ले कर रे, कछु कछु जाके घर मा। ओकर ज्यादा दिमाग से चल रहा है, क्रिकेट में जितना दिमाग चलथे, जितना मुंह में चलथे, मैं इंग्लिश बोलथे, समझे? इंग्लिश में बोलथे क्रिकेट में? हाँ। दादा। पढ़े लिखे के बारे में बताथे। अरे क्रिकेट तक क्या कर करिया पास हो जाइए, मैं कहाँ का? क्रिकेट देखी, क्रिकेट नहीं पाई नौकरी था। ना बुरी। चल क्रिकेट टीवी ल पैसा निकाल, ए ले बंटी, पैसा खा, इसे कही। और नौकरी के दुकान खोल, हाँ? डग्गू हा? चल राष्ट्रपति बन जाएगा। नौकरी के दुकान खोल, हाँ, बिजनेस करेगा, बिजनेस डुग्गू हा। आलू, आलू नूनी, आलू परी, आलू। अबे आलू, आलू। मैं रोज रोज आलू खाता हूँ, बड़े अम्मा कह दे। आलू। हफ्ता में 3 दिन आलू खाए भाई। आलू रांधबे, खाते। आलू रांधी, नानी। परी, परी का का नाम है? ट्रुंग ट्रुंग रेंगइचे। बजी मार खाई बेटी। अरे पापा। सबसे सस्ता 10 रुपये किलो। और सब ला टेस्ट कर करके देखही ना, वो काटबे तो उसने करथे वो। हाँ, 300 वाला ऑनलाइन मंगा ले भूरी, भूरी ल मैं देखत हंव, त भूरी कागज नहीं है, अच्छा नहीं है कहिथे ना। दाई देखत हे। आई, आई, आई। आई, आई, आई। खाना बना रही हूँ, नो डिस्टर्बिंग। दाई, भात खाई। भात खाई कहत। कूट तो, कूट दे, कूट दे। कूट दे ना बाऊ। कूट, कूट। हाँ, कूट, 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 जल्दी कूट। कचाकच, कचाकच कूट दे। कूट दे तो। हेलो। वाह, मदद करत हे ना दाई तोर भात साग रांधे में, हाँ? कूट के दे हस का मसाला वसाला ला? आय परी, कूट के दे हस? पूरा चालू कर देबे ना, गलती ले ली। जल्दी बहा, जल्दी, जल्दी। कर। ट्रेनिंग लेथे, ट्रेनिंग। नहीं कहा वो खेलथे, मोर संगवारी मन कहिथे बेचारा मन। ए, औरतिया भी होगे हे बार। बहिरे ता हटा ना भैया, मोला काबर कहत हस? मैं नहीं हटावां, अइसने मैं नहीं करां बूता उता संगवारी हो। लेकिन फिलहाल अभी तो मोला सब्जी बनत हे, तेला देखे लगही। अफसोस। और संगवारी हो, कल सुबह वाला ब्लॉग में साथ में ज्वाइंट रही, है ना? काबर कि मैं ब्लॉग कंटिन्यू करे के मोर में ताकत नहीं है, बिहना से ही कर। मैं एक ठो सेव खा लेता हूँ, काबर कि पेट में ना चूहा कूदत है। अतिक अंधन चबाए हस का? अभी नहीं हो, अभी आए। पुराना जमाना के टीवी सीरियल देखते हैं। आज के सेव की टेस्ट अच्छा है। परसों एक ठो और खा रहे हैं संगवारी, लेकिन ओकर सेव की टेस्ट है ना, सिट्ठा लगत है। आज के इतना से मीठा। अगर लाइट नहीं ना संगवारी, तो फिर अंधेरा अंधेरा दिखथे। ओ पहली जमाना में चल गे रिहिस नवा रिश्ता। मैं कल सिले रहे हंव, मोकला तो नहीं चलिस ता। चाचा के ला। ए बा। ए देखो संगवारी हो, बंटी ला सब साड़े पतरेंगी। त संगवारी हो, अभी ना नहा धो के आ जाथन, तेकर बाद आप मन ला मिल, मतलब नहा धो के आ जाथन। संगवारी हो, मैं सुबह उठ गे हंव कई देर कलाए के बाद, अउ अभी ये दे घूमत हंव मोर दीदी के संग म। कही तो दीदी के संग म घूमत हंव। कैसे लागत हे कमेंट में बताहू। बहुत दिन बाद आप मन के मैं दिखे हंव मोर दीदी के चैनल म, ऐसे कही तो परी। हैं? अब अभी मैं नहाए धोए नहीं आ, अब मोर दीदियो नहीं नहाए धोए हे, ऐसे कही दे, है ना? नहीं नहाए धोए हे संगवारी हो, ए हा नहाए ही, पता नहीं अभी नहाए नहीं हे, पसीना पसीना, नमक नमक दिखत हवय ना वो बेंदरी। बता तो परी का हे? अभी नहाबो संगवारी हो, कुछ टाइम बाद। ए दे हमन हा दोनों कोई न परिया। हूँ जहाँ संगवारी हो नहाए बर, अभी दाई मन प्लाट परी के लगा रहे मैं, हाँ। कोलाबारी, हमन के ना कोलाबारी हे संगवारी हो, ए दे पूरा लू डारे हे, मतलब जेतका जागे रिहिस तेतका ला, सिर्फ चुरचुटिया बस ला बचाए हवे। दिखाओं का बैक कैमरा से आप मन ला। खोमा अउ कुछ कुछ बोही अभी लाल भाजी वा, एक एक ठा बस चंदैनी गोंदा के फूल हवे। अउ ए दे चुरचुटिया मन बोआ हे, अदर कचर। ओती पापा हरे, का करत हे भगवान जाने संगवारी हो। ता का करत हस गा? आय, पानी दे हे। ये देखो, दत्ते वो चाहे लगत रहे परी। ममा कति ला। चलो। चल, अब तैं नहाबे, नहाबो हमन दुनों कोई टाइम है। जाना हो, पानी दे क्या? दिन भर के टीवी से देखाएगा। अब नहाए वहाए जाबो। मैं अउ परी फिर नहाए जाथन ना दे, साबुन आबुन धर के दे। आगे हमर नहानी के जगह मा। अब चलो तो हम बाद में मिलबो आप मन ला, है ना। एक मम्मी ल पकड़ा के आत हे ला मैं ह एकर, फिर मैं नहाहूँ। चल, नहाही तइसे लागत हे भाई। आ परिया, बोहा जा। ओदे अपन मम्मी के संग म आथे हा, काबर कि हमन नहाबो अब, परी अउ मैं। यहीं पास व्लॉग ला एंड करथन। कैसा लगिस कमेंट में बताहू, अच्छा लगिस हो लाइक सब्सक्राइब शेयर कर दू। मिलबो आप मन नेक्स्ट व्लॉग में, अउ आजे से स्टार्ट करहूँ तो मिलबो आप मन नेक्स्ट व्लॉग में। अउ का कहिथे, चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू।